छत्तीसगढ़ सरकार एक कती शहर शहर, गांव गांव के लोगन ले फिजिकल डिस्टेंसिंग के बात कहत हे अउ यही खातिर जन जागरण अभियान चलाए जात हे। फिर दूसर कती गुरुवार के कांग्रेस भवन के भूमि पूजन म कांग्रेस नेता अउ कार्यकर्ता मन के जन सैलाब उमड़ पड़िस। खूब जयकारा के संग जश्न मनाए गइस। उहें, येती कांग्रेसी विधायक ले लेके बड़े बड़े कांग्रेस के नेता जनता के कंधा म चढ़ के जश्न मनावत नजर आइन। हालांकि अब कांग्रेस के नेता ये बात ला लेके अफसोस जरूर करही, फिर ओमन के ही नेता भीड़ के साथ सेल्फी खिंचावत रही, त येला का कहे जाए अउ का समझे जाए? कोरोना वायरस के संक्रमण ला रोके खातिर ये समय सबले बड़े उपचार फिजिकल डिस्टेंसिंग अर्थात शारीरिक दूरी ला ही माने जावत हे। फिर ये उपचार म सबले बड़े बाधा सत्ता के नशा म चूर कांग्रेस के नेता मन ही बनत हे अउ जिला प्रशासन मजबूर नजर आवत हे। विश्व भर म फैले ये आपदा ला लेके हर कोई चिंतित हे अउ जम्मो कती चिंता के माहौल घलो हे। फिर इहां के नेता मन तो मानो ये आपदा घलो ला एक तरह ले अपन बर अवसर मान चुके हे। नेता मन के गतिविधि ह आम जनता ला मुसीबत म डारे के काम करत हे। सतीश दीवान जी, मोतीलाल देवांगन जी, भाई देवेश जी, शिशिर जी, प्रतीक जी, जी, भाई देवेश जी। हमारे जिला कांग्रेस कमेटी का दफ्तर बनने जा रही है। निश्चित तौर पे आज हमारे जिला जांजगीर में भूमि पूजन का कार्यक्रम जिला कांग्रेस कमेटी के नेतृत्व में हुई है। यह सौभाग्य की बात है माननीय भूपेश बघेल जी का, मोहन मरकाम जी का। करनी है तो उसे एक स्थान चाहिए, उसी स्थान के लिए आज भूमि पूजन किया गया, जिसमें समस्त कार्यकर्ता उपस्थित रहे।